මුලින්ම මතක් කරනවා මේ වගේ වීඩියෝස් බලන්න අනිවාර්යයෙන්ම channel එකව subscribe කරලා නැත්නම් channel එක subscribe කරන්නත් අමතක කරන්න එපා. එහෙනම් අපි දැන් වීඩියෝ එක කියලා බලමු. ඔයාගේ ෆෝන් එකේ active වෙලා තියෙන දවස ගන්න රුපියල් කීයක් හරි කැපෙන දවස ගන්න රුපියල් කීයක් හරි charge වෙන නැත්නම් සතියකට පාරක් කර රුපියල් කීයක් හරි charge වෙන ඔයාට අනවශ්‍ය services අපි අයින් කරගන්නේ කොහොමද? එහෙමත් නැත්නම් ඔයා තාමත් දන්නේ නැතුව ඔයාගේ sim එකේ මේ වගේ package එකක් active වෙලා තියෙන්න පුළුවන්කම තියෙනවා. මගේ ෆෝන් එකේ මේ විදිහට active වෙලා තිබුණා රුපියල් 5 package එකක් daily active වෙලා තිබුණා. ඉතින් මම මේ විදිහට check කරාම මේක දැක්ක ඊට පස්සේ තමයි මගේ deactivate කරේ. ඉතින් ඒ නිසා ඔයාටත් මේක try කරලා බලන්න පුළුවන්කම තියෙනවා. මුලින්ම ඔයාගේ dial pad එක open කරගන්න ඊට පස්සේ ඔයාගේ dial pad එකේ ඔයා #678 කියන code එක dial කරගන්න ඕනේ. ඊට පස්සේ ඔයාට මෙන්න මේ වගේ interface එකක් බලා ගන්න පුළුවන්. මෙතනින් ඔයා high menu option එක select කරන්න ඕනේ. एगेन मेतन वाड़ कीबोर्ड हाई गेन ऑप्शन सिलेक्ट कर मेतनी सें पुलवांकम तेनवा इट पास वाड़ मेन मे वगे मेन्यू का मेतन बलागन पुलवांग मेतन पलवीन ऑप्शन सिलेक्ट करतेमो वाट मे बेनकोट वागे फोन के एक्टिव तीन सर्विस बलागन पुलवांगे दवसेट ना मसेट सती हरी की अखर मुदला आए बेला वागे फोन के एक्टिव तीन सर्विस मनोवाद के मेतन बलागन पुलवांकम तेनवा इवागे मेकन देवनी ऑप्शन वागे मेक चार्जिंग डीटेल्स वाट बलागन पुलवांग एगेन सामान्य मेक मुद्दा विधि है वाट मेक देवनी ऑप्शन के बलागन पुल मुलिम पलवीन ऑप्शन बलम मेवन वागे फोन के वागे सिम के एक्टिव सर्विस मोनवाद के मम्मी के कल चक्कर मैं एक सर्विस एक्टिव इला मैं डीएक्टिवेट कर मेवन मैं किसीम सर्विस नहकें मगे मेवन किसीम सर्विस एक्टिव नहकें ओयागे मे मेसेज मे भी दिए पेना ओयागे बटन फोन के वे पुलवांग हिमत वागे स्मार्ट फोन के वे पुलवांग कम तीनवा कोहमारी मे मेसेज मे भी दिए पेना किसी में प्रश्न किसी में इश्यू कक्न है वागे स्मार्ट फोन के वागे नॉर्मल फोन के हर वागे सिम के मे भी दिए किसी में पैकेज एक्टिव अन्ह इत मे पेन मेसेज के वाट एक् दिखा नंबर से पेना अन्के अगे फोन के मेवन मेन मे सर्विस एक्टिव तीनवा ඉතින් ඔයාලට මේ පිළිම තවත් විස්තර බලා ගන්න මට මතක විදිහට 92 හෝ 93 කොහමර next කියන option එකට තමයි ඔයා යන්න ඕනේ. ඒ කියන්නේ 92.next කියලා ඔයාලට මෙතන බලා ගන්න පුළුවන්කම තිබුණොත් ඔයා touch කරන්න ඕනේ 92. 93.next කියලා තිබ්බොත් එහෙම ඔයා touch කරන්න ඕනේ 93. ඉතින් අපි හිතමු දැනට 92.next කියලා තිබ්බා කියලා එහෙම වුණොත් එහෙම ඔයා මෙතනින් 92 කියලා මේ විදිහට type කරලා මේක send කරන්න ඕනේ 92 කියලා type කරලා මේක send කරන්න ඕනේ. send කරාට පස්සේ මේක ඔයාලට ඊළඟ පිටුවට ඊළඟ page එකට යනවා බලා ගන්න පුළුවන්. ඉතින් එතනින් ගියාටත් පස්සේ තව පාරක් डीएक्टिवेट के ऑप्शन का डीएक्टिवेट के ऑप्शन गुड़ा के लाड हतरवागी डीएक्टिवेट के ऑप्शन नंबर के डायल कर सेंड कर එහෙමත් නැත්නම් මෙතන වාගේ සර්විසස් කිහිපයක් තිබුණොත් එහෙම මෙතනින් ඔයාලට 1 2 3 කියලා සර්විසස් පෙන්නයි. එහෙම වුණොත් එහෙම ඔයාලට මුලින්ම කරන්න වෙන්නේ මෙතනින් 1 කියන ඔප්ෂන් එක සිලෙක්ට් කරලා 1ට සෙන්ඩ් කරන්න ඕනේ. ඊට පස්සේ ඔයාලට 1 කියන ඔප්ෂන් එක ඇතුළට ගියාට පස්සේ අර විදිහට 92 කියලා next ගිහිල්ලා ඔයාලට ඒක ඩීඇක්ටිවේට් කරන්න පුළුවන්කම තියෙනවා. මම හිතනවා ඔයාලට දැන් පැහැදිලිවම සරලවම තේරෙන්නේ නැති මේ වැඩේ කරන්නේ කොහොමද කියලා. ඔයාලට මේ වැඩේ තේරුනේ නැත්නම් वाड़ मुलटे तेरने मैं हम तेरना अनिवार्य वीडियो को मुलिंद आई मत बलन वाड़ हम ऐडिया गण पुलवा वीडियो को तुम्हारे खतर पार बेलते ओन में तेरू गण पुलवां कम तीन वा मेतन टेनक आवण वाग मे विन मेसेज तीन मेन मे विधिट मगे पेन मेसेज नवेना वागे तीन वाड़ मुखर सर्विस तुणकील दाला तीनों मेन मे विधि सर्विस फोन की ऐक्टिवला तीनों इत वाड़ मेक मम्मी की विधि डीआक्टिवेट करीरने वाड़ पुलवां डायलॉग कंपनी की कस्टमर सर्विस कॉल करना कॉल कर लिया मगे मे एक्टिव इलाने सर्विस मनोहर तीन अद्क एगोल्ला तीर इट पास वाट किया मे सर्विस एक्टिव इलान वकील मगर दिन मतदान वाग फोन की मे सर्विस एक्टिव इलान मेट की दंगवा डीएक्टिवेट कर तम योने वा कस्टमर सर्विस खाता एजेंट की आना मेन मे सर्विस डीएक्टिवेट कर देंगे इट पास वाट ए विधि मे सर्विस डीएक्टिवेट कर पुल अंकम तीनवा